सुनाए अनारी मोरे मनवा सुनाए अनारी मोरे मनवा कैला तुहारी के भजनवा सुनाए अनारी मोरे मनवा कैला तू प्रभु के भजनवा सुनाए अनारी मोरे मनवा नव महीना तू गर्भ में बितावला कैला करार है आके बतावला सुनिला अनारी मोरे मनवा तब जाके लिहाला जनमावा सुनाए अनारी मोरे मनवा आई लड़कैया खेली कूद में बितावला एको दिन नाही कबो अलखा जगावला सुनीला अनारी मोरे मनवा मनला ना एकहू बचनवा सुनाए अनारी मोरे मनवा
आइल बूढ़ा बाबा की कुछ न कैला अंतिम समय अब जाए के भैला कि सुनीला अनारी मोरे मनामा दिहल ना एक कहू धियानामा सुनाए अनारी मोरे मनामा आई है ये महाराज एक दिन गरबा दबई है सूतल या जागल रहब नहीं बतई है सुनीला अनारी मोरे मनामा आ रसे रसे खिंची है परानामा सुनाए अनारी मोरे मनामा कैला तुहरी के भजनामा सुनाए अनारी मोरे मनामा ए भैया समय ऐसन बलवान होला कि नाच नचा देला चक्र के समान अमीर आदमी के भी गरीब बना देला गरीब आदमी के भी अमीर बना देला और समय पर लोग का नहीं कर देला ऐसे आई आप लोग के एगो गीत सुनावत है अरे लाचारी कइले बा हो लाचारी कइले बा लाचारी कइले बा हो लाचारी कइले बा समय केहू के न छोड़ले बा लाचार कइले बा लाचारी कइले बा हो लाचारी कइले बा लाचारी कइले बा हो लाचारी कइले बा समय केहू के न छोड़ले बा लाचार कइले बा
समय के पा के लोग का कैले बा आई गीत में सुनी। समय के नाच राजा मुरध्वज के नचवले, समय के नाच राजा मुरध्वज के नचवले, समय के नाच राजा मुरध्वज के नचवले। ताम्रध्वज बेटवा पयारी चलवले, विप्र सुदामा के समय आई भिखार कैले बा, विप्र सुदामा के समय आई भिखार कैले बा, समय केहू के न छोड़ले बा लाचार कैले बा, समय समया के पाके राजा हरिश्चंद्र दानी, समय के पाके राजा हरिश्चंद्र दानी, समय के पाके राजा हरिश्चंद्र दानी। राजपाट छोड़ी अपन बेच दिहले रानी, हो जाके डोम के घरे रखवार कैले बा, जाके डोम के घरे रखवार कैले बा, समय केहू के न छोड़ले बा लाचार कैले बा, समय के कारण रहे ना पुरुषारथ, समय के कारण रहे ना पुरुषारथ, समय के कारण रहे ना पुरुषारथ। समय करवल से त भइले महाभारत, समय राजा विश्व के ही जरा बीमार कैले बा, राजा विश्व के ही जरा बीमार
लाचार कैले बा समय केहू के न छोड़ले बा लाचार कैले बा लाचारी कैले बा हो लाचारी कैले बा लाचारी कैले बा हो लाचारी कैले बा समय केहू के न छोड़ले बा लाचार कैले बा समय भैया ये दुनिया में गरीबी सबसे छुआछूत के बीमारी है। अगर आप अमीर बानी आपके द्वार पे 10 लोग जुटा रही हर कहना मानी जैसे आप गरीब हो गई नी केहू से 2 रुपया मंगबो करब तो देवे में एक बार संकोचाई दूरही से देख के लोग भागे लगी कि फलनवा आवत बा। इसे कवि जी लिखले हुआ ने भैया आवेले गरीबी दासहीन हो जाला चिन्हलो आदमिया आना चीन हो जाला ए भैया सुख सब बांट लेला सब हाथ बटावेला सुख में लेके दुख में केहू ना बटावे सुखवा में सब केहू आपन कहाला मतलबी हो जाला
ए भैया जे स्वतंत्र बा जे संपन्न बा ओके तनको संतोष नहीं थे। संपन्न स्वतंत्र बाटे फिर भी ना संतोष बा। जे बा गरीब ओके कवनो न होश बा। धनी होत देख के बेदीन हो जाला, धनी होत देख के बेदीन हो जाला। ए भैया ए बाबू चिन्हलो अदमिया आना चीन हो जाला। का करबा ए भैया कलजू के यह रीति रिवाज बा, बात के सब जानता। कलयुग समैया के यह बात रीत हो। दुश्मन ना भाई सीत हो। हंसे राज के मनावा मलिन हो जाला, लोरिक गुलाब के मनावा मलिन हो जाला। ए भैया चिन्हनो अदमिया आना चीन हो जाला। गोरखनाथ, जय गुरु गोरखनाथ। अरे ए जोगी बाबा, अरे सुनी सुनी तनी हमरो दुआरी पे आई जोगी बाबा। का बात बा बच्चा? अरे जोगी बाबा ई जोगी के रूप में कैसे हो गई बाबा? अरे छोड़ो बच्चा, भिक्षा दो इस जोगी को, पुरानी बात मत पूछो। अरे ना बाबा, जोगी बन जाए तो दुनिया के कल्याण कैसे हो जोगी बाबा? अरे बच्चा क्या करोगे, समय के साथ सब करना पड़ता है। ना बाबा, अपने बारे में कुछ बताई बाबा, ये जोगी कैसे बन गई नी? अच्छा नहीं मान रहे हो तो लो बात को सुनो। पैसा संगी संघाती, पैसा ही रिश्तेदार बा, पैसा से ही लोग करत खाली प्यार बा।
अच्छा ये बताई बाबा, ये बात तो सब ठीक कहतनी, पूरा दुनिया स्वार्थी हो गई बा, लेकिन और आगे बताई बाबा। अरे बच्चा, तू तो जानत रहलू ना। हाँ बाबा। हमार हॉस्पिटल रहल, हम उमा डॉक्टर रहे। हाँ बाबा। लेकिन बहुत ऐसा लोग आवत रहे जेकरे पास एको पैसा ना रहत रहे। हम इलाज भी करत रहे, लेकिन हमरे बुढ़ापे के बाद हमार पतोह बन गई डॉक्टर। खाली पैसा पे ही अपन हॉस्पिटल चला रहल बानी, कोई का दर्द नहीं की बुझत। ये तो गलत बात बा बाबा, लेकिन आगे बताई बाबा का भइल। भले चली जाए केहू के तड़पी के जान हो, बाकी जेब भरल चाहे आपन इंसान हो। बाकी जेब भरल चाहे बाकी जेब भरल चाहे आपन इंसान हो। भले चली जाए केहू के तड़पी के जान हो, बाकी जेब भरल चाहे आपन इंसान हो। बाकी जेब भरल चाहे आपन इंसान हो। बाकी जेब भरल चाहे आपन इंसान हो। सबके बिगड़ल जात जाने कैसे संस्कार बा, आ पैसे से ही लोग करत खाली प्यार बा। पैसे से लोग करत खाली प्यार बा। पैसे से लोग करत खाली प्यार बा। बाबा ये बताई कि इस दुनिया में सब कुछ पैसा ही बा का? बच्चा ऐसने तो देखात बा, ई दुनिया के देख ल रीति रिवाज के। बाबा और अपन दर्द बताई बाबा, आपके आगे कहानी का रहल बाबा। ना बच्चा, पैसा सब कुछ नहीं थे। एक दिन का बात रहे, हमारे ही हॉस्पिटल में हमार बहू इलाज करत रहा। एगो गरीब बाप अपना बेटा के लेके आइल और ओकरा पास एको पैसा ना रहे। हमार पतो वो लड़का के तो इलाज कैली, लड़का ठीक भी हो गई। पैसा लगली मांगे, एको पैसा ना रहे बेचारा के। हम मना भी कैली कि जाए दा, छोड़ दा, बहुत ऐसा गरीब लोग बा, कुछ उपकार भी करे के चाहिए। पतो ना मनली हमार, तब जाके वो दर्द के देख के अपना घर से पैसा लेके और वो बूढ़ बाप के देहली, वो गरीब बाप के देहली, अपन डिस्चार्ज करा के वो लड़का के घरे ले गई। तबे से मोह माया का दुनिया छोड़ के जोगी बन गई। तब से बाबू ये दुनिया के देख के, रीति के देख के हम जोगी के रूप में हो गए। आगे बताई बाबा और का भइल आपके साथ। सोचिला तो अखिया में भर जाता लोर हो, इतना करे जा कैसे सब कर कठोर हो। इतना करे जा कैसे सब कर कठोर हो। इतना करे जा कैसे सब कर कठोर हो। सोचिला तो अखिया में भर जाता लोर हो, इतना करे जा कैसे सब कर कठोर हो। इतना करे जा कैसे सब कर कठोर हो। इतना करे जा कैसे सब कर कठोर
राहुल राग हंसराज खाली माया के बाजार बा पैसे से लोग खाली करत व्यवहार बा पैसा संगी संघाती पैसा हित रिश्तेदार बा पैसे से लोग खाली करत व्यवहार बा जय गुरु गोरखनाथ। कुछ दो बच्चा हम आगे के द्वार देखें। ठीक बा बाबा।